गौर कर जाओ देवता सब है। हम व्यास मुन्ना सिंह तूफान आज रउरा सबके समक्ष चैत के बाहर लेके उपस्थित बानी। चैत में नाना प्रकार का हमने के खाए वाला अन्न हो जाला। इतना अन्न कौनो महीना में ना होला जितना चैत में होला। मसूरी, जौ, खेसारी, चाना, सरसों, तीसी, गेहूं, जौ और कितना का नाम धरबो, रहर, लेतरी, दुनिया भर के अन्न हमने के खाए लायक हो जाला। लेकिन यही चैत के महीना में मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी राजा दशरथ जी के घरे अवतार ले ले रहनी। भाव लागल बबुआ हो। चैत के महीना दिन नौमी सुदीना है, चार रतन जन्म लीना वेद में प्रवीणा है। ब्राह्मण बुलवाए घर चंदन से पुतवाए, मुँह मांगा दान दिया ये यह चैत का महीना है। बड़े का नाम छोटे का भरतलाल, सझले का लखन छोटे का शत्रुधन नाम धरायो है। कहता गुलाब चंद्र धन्य हो या नंद कंत, भांति भांति के भोजन राजा दशरथ करवायो है। एक जना कल है जब भाट पवरिया लवाइल बा, हाउ खोजौल लवाइल बा। टैरी बाबू लेके तो देखो सबकर गाना बजाना में भाव अलग अलग होला। पवरिया लवावेला ऊ कैसे गावेला, खोजौल लवावेला ऊ कैसे गावेला। हमनी के कलकार है, हम लोग कलकार है, तो हमनी के कैसे गावे के चाहिए। भाव लगो। अरे जनम लिहनी रो घुरैया अवध में, अरे जनम लिहनी रो घुरैया अवध में, बाजे बधैया हो। जनम लिहनी रो घुरैया अवध में, बाजे बधैया हो। ये भैया यह गीत के लेखक दंगसी निवासी राजू तिवारी बाबा के लिखनी बा। बाबा के बार बार चरण स्पर्श करब कि बाबा के कविता यही लेखन उजागर होत रहे। हमनियों ले निमन निमन लोग गावे। राजू बाबा बहुत सभ्य कलकार हैं, जे लिखेला वो कलकार बोलेला। वो के हाथ में इतना कलकारी बा, यहाँ के गीत देश विदेश में पहुँचेला। अरे जनम लिहनी रो घुरैया अवध में, बाजे बधैया हो। अरे गावतारे मुनवा गवैया अवध में, बाजे बधैया हो। अरे जनम लिहनी रो घुरैया अवध में, बाजे बधैया हो।
राजा दशरथ जी अपना तिजोरी के मुंह खोल दिल बड़े, जैसे देहात में भूसौल का मुंह खोल दिया जला, वही लेखा राजा दशरथ जी अपना तिजोरी के मुंह खोल दिल बड़े। राजा के खुलल दरवाजा तिजोरी के, लोगवा ले जाता गहना सहोरी के। राजा के खुलल दरवाजा तिजोरी के, लोगवा ले जाता गहना सहोरी के। केहू के मिलल धनु बैया अवध में बाजे बधैया हो। केहू के मिलल धनु बैया अवध में बाजे बधैया हो। अरे जनम लिहनी रघुरैया अवध में बाजे बधैया हो। क्या बात है, क्या बात है। भगवान राम के रूप देखे खातिर, दर्शन करे खातिर देवता लोग आसमान में अपन अपन विमान लेके पहुंचल बा। देवता लोग आइल आसमान में विमान पर, देवता लोग आइल आसमान में विमान पर। फूल बरसावता लो राजा के मकान पर। देवता लोग आइल आसमान में विमान पर। फूल बरसावता लो राजा के मकान पर। अरे ही तमी तो जुटे अनुवैया अवध में बाजे बधैया हो। अरे ही तमी तो जुटे अनुवैया अवध में बाजे बधैया हो। ए बबुआ, राजा के दरबार के शोभा के बखान नहीं कइल जा सकत। राजा के दरबार में मेला लागल बा भगवान राम के जन्म के बधाई सुन के। देखल बनता दरबार के नजारा, राजू तिवारी लगावस जयकारा। देखल बनता दरबार के नजारा, राजू तिवारी लगावस जयकारा। आइल बानी
बानी सृष्टि के रचवैया अवध में बाजे बधैया हो। आइल बानी सृष्टि के रचैया अवध में बाजे बधैया हो। आहा जनम लिहन रघुरैया अवध में बाजे बधैया हो। जनम लिहन रघुरैया अवध में बाजे बधैया हो। जनम लिहन रघुरैया अवध में बाजे बधैया